जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, आप मन के स्वागत फिर से हमर एक नया ब्लॉग में। त संगवारी हो, एती बर देख सकत ह, मामी हर चौर वगैरह ला निमारत हे। मामी हर अभी आइस हे। कैसे मामी, आते साथ निमारे भिड़ गे? संगवारी हो, और ओती बर जो है सेव भुंजिया वगैरह बनत हे, और भांचा भाई वगैरह सब कोई बनाए लागत हे। और चला दिखाथन आप मन ला कि बाकी घर के सदस्य मन अउ का का करत हे संगवारी हो। संगवारी हो, आप मन देख सकत ह, एती बर जो है भांची हर बैठे हे और एती जम्मो बड़ा समोसा ला अकेले ही खात हे संगवारी हो। एदे ए पन्नी के ला खा डारिस ना पूरा। कैसे भांची, अकेला अकेला खात हे? ए, बस दो ठो बस खाए हूँ। संगवारी हो, आप मन देख सकत ह, हमन के घर म बहुत सारा मिक्सचर वगैरह बनत हे। बाकी थोड़ा देर में गुलाब जामुन वगैरह भी बनही। हमर घर में कल छट्ठी होने वाला है, तेकर उपलक्ष्य में अभी तैयारी चलत है नाश्ता के लिए। मेहमान मन आथे तो नाश्ता दे बर पड़थे। देख सकत ह, मिस्त्री साहब लगे हुए हैं सुबह से आके, बाकी मिक्सचर तैयार होत हे। त संगवारी हो, मिक्सचर में डाले बर एदे मूंग हे, एला मसूरी हे, और एदे चना दाल हे, बाकी एदे फ्राई होतेच हे। मिक्सचर में सब डलही। तो भांजे, कैसा लग रहा है? बहुत अच्छा लग रहा है। बहुत अच्छा लग रहा है। हाँ। थोड़ा गर्मी भी लग रहा है। हाँ, अभी धूप में बैठे हो इसीलिए। बाकी अम्मा रेडी हो गए हैं, बाबूजी बैठे हैं, बाकी मिस्त्री साहब लगे हुए हैं अभी फुल। बाकी कल छट्ठी है संगवारी हो, बहुत सारा काम बचे हुए हैं, अभी टेंट वगैरह भी आने वाला है। बाकी धीरे धीरे सब काम होते हैं। सोनिया अभी नाश्ता वास्ता करे में लगे हुए हैं, हम सब खा पी डारे हैं, लास्ट में करत हैं। बाकी एदे हमर सासू अम्मा ह अभी चीला बनातेच हे। नहीं, वीडियो बनात हन। अब वीडियो में का है ना, यूट्यूब में डाले बर रहिथे ब्लॉग। तो संगवारी हो, सब चीज बन गे, कंप्लीट हो गे और हमन सब साफ सफाई वगैरह कर दे हन। बाकी जो बनैया आ रहिस हे भैया, ते ह तो अपन घर चल दिस। बाकी साफ सफाई वगैरह, सामान वामान सब चीज रखा गे हे। और हमर भांची आए हे दे, अपन बहिनी ला खिलात हे मस्त मस्त गोदी में पाए हे। अउ का नाम रखे हे भांची? हाँ? क्यूटी। क्यूटी, क्यूटी रखे हे संगवारी हो। संगवारी हो, हमन पहुंच चुके हैं सक्ती। यहाँ हमन कल के लिए राशन वासन लेत हन, काफी सामान ले चुके हैं अभी, बस बिलिंग विलिंग करवात हे बाबूजी और भाई ह, ओकर बाद में यहाँ से निकलबो हमन। तो संगवारी हो, मैं पहुंच चुके हूँ सोनिया बर चूड़ी लेहे बर, और ये वाला चूड़ी मैं सेलेक्ट करे हूँ बर। कैसे लगत हे आप मन कमेंट करके जरूर बताहा। फिर मजा नहीं आएगा, कड़ा हो जाएगा। ठंडा हो जाएगा। तो भुट्टा गर्मी में मजा आथे। हैं? तो संगवारी हो, आप मन देख सकत हा, हमर भांचा हा लगे हुए हे भुट्टा भूंजे बर, ओहू में चूल्हा के आगी में बहुत मस्त टेस्ट आही कस लगत हे। बाकी एमा हमन नींबू मिर्च वगैरह लगा सकत हन, ने? नींबू मिर्च और नमक मस्त लगा के खाबो। तू कैसे खाही जी एला? बस वैसे ही मस्त नींबू मिर्ची नमक हाँ। लगा के हाँ। बैठ के बातचीत करते। बारिश भी होथे मस्त, तगड़ा वाला बारिश होथे संगवारी। चाय वाय तो पी चुके हैं नहीं जी? हाँ। तहाँ भुट्टा के मन होइस तब भुट्टा ले आए, मस्त लग। बारिश के मौसम में भुट्टा खाबो। ये जल गया थोड़ा सा। हैं? अरे वही तो टेस्ट है। संगवारी, आप मन देख सकत हा, हमर भांचा नींबू मिर्च लगाए ला शुरू कर चुके हैं। मिर्च पहले लगा ले हे का जी? नमक के दिखत हे बस। नहीं, नहीं, मिर्च मैं नहीं खाता। हाँ। त संगवारी हो, मिर्च वगैरह नहीं खाओं कहाथे भांचा। अभी इतनी मिर्ची खाए के बात करत रहिस हो। बहुत सारा ये दे रखे हुए हैं। बाकी मम्मी पापा मन अभी आही, हाथ पैर धोए गए हैं, तो फिर सबके सब मिल के खाबो।